नमस्ते मैम जी, मेरा नांऽ वंशिका शर्मा ऐ। में डोगरी चौथे समैस्टर दी कुड़ी आं। में तुं'दे सामनै प्रोफैसर मदन मोहन शर्मा हुंदे जीवन परिचे दे बारे च बोलना चाह्न्नी आं। भूमिका। डोगरी साहित्य दे खेतर च अपना अमूल योगदान देने आह्ले क्हानीकार ते नाटककार, लेखक प्रोफैसर मदन मोहन शर्मा होर न। जन्म। प्रोफैसर मदन मोहन शर्मा हुंदा जन्म 30 जुलाई 1934 ईस्वी गी जम्मू शैह्र च होएआ। शिक्षा। जित्थूं तक इं'दी शिक्षा दा सोआल ऐ, इं'दी मुंढली शिक्षा लाहौर मिडल स्कूल, प्रधान रणबीर हाई सकैंडरी स्कूल थमां होई। ऐम्म.ए. अंग्रेजी दियां परीक्षां इ'नें प्राइवेट तौर पर पास कीती। नौकरी। प्रोफैसर मदन मोहन शर्मा होरें अपना व्यवसायिक जीवन 1952 ईस्वी गी अध्यापक दे तौर पर पास कीता। गृहस्थ जीवन। इं'दा ब्याह् 1956 ईस्वी गी तारावती नांऽ दी इक महिला कन्नै होएआ। रचना। खीरला माह्नू डोगरी क्हानी संग्रैह्, तारें दी लोऽ डोगरी क्हानी संग्रैह्, नायक डोगरी क्हानी संग्रैह्, तारें दी धूड़ां उपन्यास, जात्तर नाटक। धन्यवाद।